सरगुजा जिला के उदयपुर म राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सदस्य मन निकालिन पथ संचलन। प्रमुख मार्ग से गुजरे के बाद शिव मंदिर परिसर म संपन्न होइस कार्यक्रम। सरगुजा जिला के उदयपुर में प्रखंड उदयपुर के अंतर्गत आरएसएस के स्वयंसेवक मन डहार ले पथ संचलन कर शस्त्र पूजा के कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे। ये दशहरा के उपलक्ष्य में आयोजित कार्यक्रम में जिला भर के स्वयंसेवक मन बड़ संख्या में उत्साह के साथ में भाग लीन। एकर पहिली मां भारती के पूजा अर्चना के साथ में आरएसएस के पथ संचलन के कार्यक्रम शुरुआत करे गिस, जेकर मौका में आरएसएस के संस्थापक डॉक्टर बलिराम हेडगेवार के छायाचित्र पर पुष्प चढ़ा करके संघ के गीत के भी गायन करे गिस हे। पथ संचलन में सबसे पहले शिव मंदिर प्रांगण से जुलूस के शक्ल में कार्यकर्ता मन निकलिन। एमन मन मुख्य मार्ग से होते हुए बस स्टैंड के सेंट्रल बैंक के रास्ता होते हुए पुराना शिव मंदिर परिसर में ही अपन रैली पथ संचलन ला संपन्न कराइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।